सर सीके वर्मा का ऑफिस यही है क्या? ऑफिस तो यही है, काम क्या है? इंटरव्यू के लिए बुलाए थे हीरो के लिए। चलिए मिलाते हैं। सर इंटरव्यू के लिए कोई आया है? ठीक है, भेज दो। नमस्कार सर। जी नमस्ते, बैठिए। कहाँ बाबू, कहाँ से आइल बाड़ा? सर हम मंसूरिया कुटलपुर गांव से आइल बानी। सुनली है कि यहाँ हीरो के इंटरव्यू होत बा तो हम आइनी है। हीरो बने आइल बाड़ा? हीरो तोरा के बना दे, लेकिन पहले बतावा एक्टिंग बा तोहरा में? बहुत बा सर, एक बार देखी तब फिर कह। का देखी? एक बार एक्शन हमारे देखी। एक्शन? हाँ। हमार नाम बा सीके वर्मा। का बा? सीके वर्मा मतलब? सीके वर्मा मतलब चुतिया वर्मा। सर हम तो समझ गई, वैसे फुल फॉर्म करे के का जरूरत? देखा बबुआ, हीरो बने में बड़ा मुश्किल बा। पूरा ई हाथ ई पैर सब चलावे के पड़ेला। सब चल जाइए, एक बार मौका तो देखे देखी हम के। मौका तो हम दे देब, लेकिन तू कहीं धोखा दे दे बता। ये चोखा खाला उ धोखा देला। भोजपुरिया जवान हम लोग लिट्टी चोखा खा के आइल बानी सर। भोजपुरी में बारा? Yes. अरे हमहू भोजपुरी में बानी। वैसे चारों गोड़ कहनी है चलावे खातिर, तो वो कैसे चलेला? अरे तू ना समझला? नहीं सर। अब हम तोरा के समझावता है। देखा बबुआ, ये हाथ के मतलब बा। ई का बाबू डर गईला? अरे इहे डायलॉग बोल बोल के सनी देओल फेमस हो गईला। ओकरा के ई डायलॉग देलस कौन? कौन? रउआ देले बानी? सीके वर्मा डायलॉग देले बा। औगे हम बढ़िया जगह पर आइल बानी। बैठा बैठा। वैसे और बताई सर का करे के पड़ी? कुछो नहीं कहनी है ना, डांस करे आवेला? माहिर बानी हैं तो तनी कह के दिखावा। ई देखी। अरे मजा आ गई डांस। अरे माइकल जैक्सन फेल बागे तारा आगे। तू तो बड़का पर्दा पर आग लगा दे को हीरो ने सेट करे। हीरो ने खावा तो एंगल में हो गई। तुम्हार तो हो गई का हो गई का हो? अरे हीरो बनी के सापा ना। Yes. डांस में तो मजा आ गई। का मारपीट करे आवेला? वो देखा देम को हम तो। दिखावा। देखी। वाह वाह, तोहार एक्शन देख के तो सबके फाट जाई। का पर्दा? Yes. देखो बउआ, दिनेश लाल यादव का बा निरहुआ। ओकरा के देख ले, सारा छोट बड़ आदमी जाना तो ओकरा। Yes. एक पेड़ गोड़ पर गिरल रहे। आज दुनिया ओकरा गोड़ पर गिरता। ओकर कदम चुमोता। आ ओही से कहता कि तोहरो कदम चूमी आ तोहरो गोड़ पर Yes. हौसला बुलंद रख बाबू। पर्सनालिटी बा, एक्शन बा, डांस बा, तू तो सबके मार ले। का चांस। Yes. खुदा गावा फिल्म देखले बारा अमिताभ बच्चन की? तीन दा उनमें जो घोड़वा वाला सीन रहे, का रहे? हाँ। जब अमिताभ बच्चन घोड़ा पर बैठलन तो घोड़वा कैसे चलल? टर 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 टर। तब बुझला का भई? का भाई? सुपर हिट। Yes. ऐसे फिल्म में आउ चीज होला, जैसे कि मान ला प्यार के सीन, इमोशनल सीन दिल से आवे, तो उ इमोशनल सीन करे आवेला? Yes. उहो आवेला सर। तो उहो दिखा द। उहो देखी। जा बाबू, तू कल पैसा लेके आ जाइए, तोर हीरो में नाम रखल बा। वैसे कितना लगी सर? अरे ज्यादा पैसा तोरा से थोड़े ले, हम सीके बड़वा बानी, सबके वीडियो बना के वायरल बनवा करवा दे ले बानी। 50,000 लिए।
चौकत का है बारा हीरो बन जाइबा जा ऐसे पैसा तो होबे करी हीरो बनेला तो हम कुछ भी कर सकता। हाँ सर सर कौन है? सर हम मंसूरिया आगे अरे मंसूरिया बैठा बैठा। सर ये का रहल वैसे? अरे ना जाना तारा मंसूरिया बाबू खेसारी कबले भैंस बेची चलते यही टाइप बॉलीवुड में एगो घुसावता रह। घुसावता बाबू आ तो तू अमिताभ बच्चन जैसन लागता हो गइला का? सर बड़ा मुश्किल से भैंस के गोबर बेच के भैंस बेच के बकरी बेच 50,000 पुरैले बानी। ई ल चेक भजा ली सर पूरा 50,000 के चेक बा। Yes. टेंशन न ला बबुआ जबले रही ना हीरोए बार तो शूटिंग हमर कब से चालू हुई सर? अरे शूट हाँ सर। अरे तोरा बिना शूटिंगे कैले एकेदा फिल्म आई बाबू तू काल ही से आ जा तोर शूटिंग चालू हो जाए। ठीक बा सर नमस्कार। ठीक सर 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 हाँ कोई ना सर सर हमरे मंसूरिया बानी। मंसूरिया हाँ सर। अरे कान में बोलता जैसे छुरछुरी Yes. वैसे हमारा शूटिंग कै बजे से बा सर? वाह और अंदाज तो अमिताभ जैसन बढ़ले बा ऐसे शूटिंग तोहार उ का बाना बबुआ शूटिंग तो तोहार आजुए से शुरू कर देता बड़ी दिक्कत बा। का भइल सर? आरु कैमरामैन के मेहरारू दूसरा के संगे Yes. भाग गए तो इसे देखा लेट होता। कोनो बात नहीं सर कोनो बात नहीं हम कल ही आए सर। ठीक बा फोन करके अइह बबुआ। ठीक बा ठीक बा निकल। ए भाई तो हमारा रोज रोज आओ था। अरे उसी के वर्मा बा हमके हीरो बनावे के बात कैले बा। अरे तू रोकरा फेरा में पड़ल बा सिक्के बड़ मांगे ऐसे कितना पैसा ले ले बा? 50,000 ले ले बारन। अरे कितना के झीट लो नहीं लेखन Yes. का का हमरा से गद्दारी? तो एगो बात जान ल सीके वर्मा तोरो ई बिहारी से पाला पड़ल बा। Yes. अब देखावा तानी साला बिहारी हीरो का होखेला। जिया हो बिहार के लाला बहुत हार्ड तू लटका के झटका के चलती है भटका के ध्यान मेरा तेरे इस चलने पे मैंने कुछ लिखा है पब्लिक को दे दूंगा ज्ञान तेरा वो मैडम जी में इतना भाई नहीं है ये चल कोई भाई नहीं है बस इतना ही। ए सर हम पूछा तानी कि हमरा फिल्म के का अरे बबुआ चलो बैठ के बतियाओ तनी आवा आवा उ का बा ना बबुआ शूटिंग के चक्कर में देख ना खा तानी न पियो ए महाराज अब हमारा के हीरो नहीं खे बनेगी। हम रउआ के पैसा देले बानी भैंसी के गोबर बेच के हमके वो पैसा चाहिए। ए बाप टेंशन काहे लेता अगला बेर तोरा के मनोज तिवारी के साथ वीडियो बनवाए बा शूट करवाए। हमारा के नहीं खे हीरो बने के हमार पैसा देबा की गोली खइबा। लागत साला साचो के मार दी एकरा के भीतर रखा कहीं गलती से घोड़वा दबा गई तो सीके वर्मा से हम पीके वर्मा हो जाई। Yes. साला कहत रही कि तोहार नाम सीके वर्मा का है। सीके वर्मा मतलब चुतिया वर्मा हमारा के चुतिया बना के भैंस बेचवैले रे गोबर बेचवैले अब वो पैसा तू रख ले हमर बाबू सुनी तो हमरा के तो बास। बाबू का रहे ना कि हमर बेटवा के रेंजर साइकिल खरीदे के रहे ये चले तोरा पैसा वही में लगा देनी साला हमरा पैसा से अपना बेटा के ऐश करावता रे।
बाबू मरद का वाला हमरा के साला गोबर कचरा के सुन का सोचत बारे कि तू हमके हीरो ना बनेबे त हम ना बनम अपना बदौलत बनबे साला चितिया वर्मा अरे सीके बड़मा बानी सीके बड़ खून अभियो है बा ना शौक बदलल बा ना जुनून। सुन ले फिर से, रियासत गइल बा रुतबा ना, रौबा खौफ आज भी उहै बा।